जब तक नृत्यांगना लोग मंच पर नहीं किया हुआ भैया ले आए तब तक हम सुमिरन। प्रणाम है आपको, आप ही को बोल रहे हैं। हेलो हेलो भैया जी, मैं आपको YouTube के माध्यम से जानता हूँ, बहुत अच्छे कलाकार हैं। भैया के नाम पे ताली तली बजा दिया जाए सब कोई। आपका नृत्य मैंने देखा है, आपको भी यथा जो शिष्टाचार हमारे तरफ से। हिंदू सनातन धर्म के अनुसार कौनो शुभ काम होके, जने होके, शादी होके, बियाह होके, भाई लड़का भाई होके, यूट्यूबर भाई लोग को भी दिल से अभिनंदन। लोग भले कहे कि हमनी के सब माने जा, लेकिन तू लोग ना रहो तो अस्तित्व खत्म रहे। लेकिन अब हमार से ओकरा से पहले कौनो काम के शुभ करे खातिर जानता ना किया सुमरन के वही भाग हो, अपन अपन भाव लहर गायक पहले के आवे ए पर ओ पर ना ओ पर से चल के ओ पर से चल के हर काम के शुभ बनावे खातिर जानते रखे आवे। 2 मिनट के भाव एकरा के ध्यान से देखब सब तू आवस त सुमिरन कैसे गावस तरीका। तनी भाव पर ध्यान दे से ना रही छोड़ तू ए बाबा। उन लोग के सुमिरन बंदना में क्वालिटी होखे, उन लोग आवे कैसे ए बाबा। वो लोग जब मंच पे आवे तो वो लोग चले कैसे? गणपति जी महाराज के भजन गावे लोग चले कैसे? लोग आवे कैसे? खूब सुघर हमार अंदीप बाबू बजावे, पहले लौंडे के नाच में रहले ए बाबा। उन्हीं के साड़ी कब एड़ी तक ना रहे, उन्हीं के साड़ी हमेशा ठेहुना तक ना रहे। पहले कंपनी वैसा निकालते रहे अधका टिकट ओ घरी तार जन्म करम ना भइल। माने हमार जन्म करम ना भइल, तोर जन्म करम भइल। 1942 में गांधी जी जोरे घुमल बनी आजादी खातिर ए बबुआ। वो लोग जैसे जैसे चले वैसे ढोलक बाजे कैसे बाजे अंदीप भैया का कर बनूर लछन जाता है ए बबुआ कैसे बाजे। आवते आवते एगो बात कहल, देखो हीरोइन लोग आ गए आवाज आवाज कबेला अंदीप बस आइल बड़े तो लोग खातिर ए बाबू। आवते आवते एगो बात कहलो कि आज जिन शुक्रगुजार ने हमें यहाँ बुलवाया है। देखो ना, देखो भजन पर ध्यान नहीं है, कोना में देखो तो देखो देखो साथ दे तेरे बगल में। अरे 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 कहाँ देखो तनी, अरे ही पहिले सब हे भगवान ए बबुआ। आवते आवते वो पहुंच सका छपरा वाला कि आज हमारे ज्ञानेंद्र भैया हमें यहाँ बुलवाए हैं। उनको लगे लगे दिल से, तहे तहे दिल से, छोटे छोटे दिल से, कोमल कोमल दिल से शुक्रिया अदा करे भैया अंदीप भैया। लहे लहे दिल से, कोमल कोमल दिल से शुक्रिया अदा करते।
आ लोग गाना कैसे गावे कि माता जाकी पार्वती हर पिता महादेवा लड्डून के भोग लगे सब पर जौना टाइप के हम गावत नहीं ऐसे के गावेला आरा बलिया बगसर हेने अरवल लेकिन जब छपरा जिला है सब है तो उन्हीं के गवैया लोग के गावे का भाव चेंज हो जाए। छपरा जिला अरे माता जाकी पार्वती अरे माता जाकी पार्वती मैया कि माता जाकी पार्वती हर पिता महादेवा लड्डून के भोग लगे आय हाय रिद्धि सिद्धि के रिद्धि सिद्धि के रिद्धि सिद्धि के सजनवा बाबा सुमिरन तोहरे बजाई अगर सुमिरन तन को 1% लागल तो थपरी का आशीर्वाद चाहता नहीं पावर बढ़ जाला गावे के हम चाहब कि नृत्यांगना लोग भी मंच पे आ जाए सब कोई इंतजार कर रहा बा। बिहार कॉलेज ऑफ टीचर एजुकेशन की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद गोड़ लगा।